देवतुल्य वसंतराव नाईक की जय। अन्नपूर्णा सती सामकी मातोश्री की जय। वीणाबाई। चराचरी वास करेवाळ आदिमायाशक्ती, गुरु कुलदैवत संत सेवादास महाराज एन नतमस्तक वेताणी। वा, वा। चालू विषय सुरुवात। आपण सेन मालम छ। वा, वा, वा। केसलाबाई मानसिंग जाधव। हा। ये दादीन जायेन 12 दन वेगे। वा, वा। अन ओर निमित्त ई कार्यक्रम। आज नामेरो चिंतन। आज सवार अन्नेरो दान। सवार अन्नेरो दान। वा, वा। याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। वा, वा, वा। खूप सुंदर विषय वे। हा। छेनी? वा, वा। महाराज केव। हा। जीवनेरी चाबी छेनी हाते माई रे। वा, वा, वा। वेळ जारी वाते वाते। वाते माई कसं। वाते वाते वेळ जारी छ। हा। खरोखर। हा। आपण आपण सुसरो कोनी। सुसरो कोनी महाराज। छेनी? हवा। करा? हवा। ए नकले माधनिया डुबी रे केवलिया। रामानी मारेरी चाबी रे। ए रामानी मारेरी चाबी रे। आहो। नकले मदनिया डुबी रे सेवलिया, गमागी मनेरी चाबी। वा, वा, वा। छेनी? हावा। मनेरी चाबी आपणे कती गमागी छ। गमागी छ। रुपे? हा। संदीप। वा, वा, वा। ई घर कवडा मोटो छ रे? देखनी। येरो प्लाट जवडा छ, हा, ओवडा घर बांधे कोनी। वा, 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 वा। बराबर छ? हा। अन जवडा घर छ, ओवडा दरवाजा छेनी। अन जवडा दरवाजा छ, ओवडा कलूप लगाय। ओवडा कलूप लगाय। वा, वा, वा। अन जवडा कलूप छ, ओवडी चाबी छेनी ओवडी महाराज। चाबी छेनी। हा। पण वो चाबीरे हातेमा पूरो प्लाट छ। पूरो घर ताबेम छ। वा, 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 वा। पूरो प्लाट ताबेम छ। हा। अन वो चाबी आपणे कनती गमागी छ। गमागी। वा, वा, वा। अन वो धुंडे सारू। हा। हे भजन कीर्तन छ। वा, वा। वोन धुंडे सारू भजन कीर्तन छ। भजन कीर्तन छ। वा, वा। छेनी? हा। पण आपणो वेरो छ कसो? देखनी। हे मान प्रधान येन माने लागे राजा। आंबो बोंबो येणार लागल बोल रे सासवडा। हा, बोल, बोल। असं मन क्यारी वेगी खराबी रे वालिया। रामानी मारेरी चाबी रे। ए रामानी मारेरी चाबी रे। मन प्रधान येन माने लागे राजा। लोभ मोहे लार लागन भोग रे सदा। लोभ मोहे लार लागन सदा भोगरेचा। सदा भोगरेचा। वा, वा। जते ताणी लोभ मोह आपणे कनती दूर वेवाळ छेनी, हा। ओते ताणी चाबी सुद्धा आपणेन मळेवाळ छेनी। मळेवाळ छेनी। वा, वा, वा। छेनी? हा, वा। ओर सारू? हा। मन सुमिरावा हाती। हा। मग? मग धरावे गणपती। मग धरावे गणपती। वा, वा। हनू वच। हा, म्हणे। रुपया छेनी? हा। तो हनू वच। कारण? हा। हे नकले माधनिया, डुबी रे सेवलिया, गमागी मारेरी चाबी रे। हे गमागी मारेरी चाबी रे। हे चालू विषय. हमेन कलेती प्रेम करेवाळो हमारो गुरुवर्य सरदार महाराज, एनो सामूती 21 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। मन मोकाट छ रे बावरो। वा, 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 जसो बुजाणो वावरे माई। वावरे माई। हा। संदीप। हाव नी। बुजाणो कशेरीच कामी पडेनी। काहीच कामी पडेनी। एके जागे खट उभो रच हानू। हा, ये चालू विषय पर हमारो बेनोई वसंत जाधव, सराळा गामेरो सरपंच, एनु सामूती 51 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। वसो किरण भाऊ राठोड, एनु सामूती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो। धन्यवाद। हा, वसो गोपाल भाऊ राठोड, रेवाळो दगड पारवा, एनु सामूती सुद्धा 11 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। हा, सेवक वसंत जाधव राठोड चव्हाण, ओर सामूती 10 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। कारण गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. राहिल्या त्या आठवणी. वा, वा, वा. बराबर छ? हा. ये याडीन जायनास 12 दन वेगे. 12 दन वेगे. छ नी? हा. 12 दनेरे आंग. हा. आता ओर नात्या पोतेम रमती ती। वा, वा, वा। ओरे नात्या पोतेम रमती ती। हा, घरे दारेम, हा, खुश वेती। वा भाई। पण आज वो चलगी छ छोड। चलगी। वा, वा। जना के महाराज। हा। कुण मरच, कुण रोरो छ। वा, वा। खूप सुंदर विषय रे। हा, वा। कारण आपण वो विषय समजाय छेनी। छेनी। आपण वतरा पाणीम काही। वा, वा। इचू काटाम हात घालून काही फायदो छेनी। छेनी। सरळ मार्गेती जाणो। हा। हा, उनको दिले सारू जायचा। वा। कारण, हा। चलगी याडी अब कोनी दिसाय, चलगी याडी अब कोनी दिसाय, मारे दारोनी आता कुण मिटाय, मारे दारोनी, मारे दारोनी आता कुण मिटाय। हे चालू विषय। संगीता उमेश जाधव, डोकरी पोती। संगीता उमेश जाधव, डोकरी पोतबोडी। एनु सामूती 51 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। चलगी याडी अब कोनी दिसावा। हा, मारे लाडुलीरी आशा कुण मिटावा? कुण मिटावा? वा, वा, वा। छ नी? हवा। हा। ए चलगी याडी अब कोनी दिसावा। मारे लाडोलीरी आशा कुण मिटाय। मारे लाडोली, मारे लाडोलीरी आशा कुण मिटाय। चलगी याडी अब कोनी दिसाय, मारे लाडुलीरी आशा कुण मिटाय। आशा, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। आठवणी लार रेगी छ। अन तम का घाबररे छो को? अब कोनी दिसाय। चलगी याडी अब कोनी दिसाय, मारे लाडोलीरी आशा कुण मिटाय। मारे मारोनी, मारे लाडोलीरी आशा कुण मिटाय। लीलाबाई कात खेळती आती ती। हा, याडी सारू रे भूत अंगुर लाती ती। बोलाती ती। छेनी? हा। पण आब वोरे अंगुरीन कुण खाय? कुण खाय? वा, वा। का? हा। कारण जेरे सारू जिवाळा र। वा, वा। जेरे सारू जीव तुटतो तो। वा भाई। उ याडी आज सोडन चलगी। सोडन चलगी। हाव। आपण कोनी के? देख। संत के, काई के? हा। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी रे। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी रे। आज वो याडी छत्रछाया कंती, हा, वंचित वेगे रे। वंचित वेगे छ। खरा? हा। हे चलगी याडी आब कोनी दिसाय। चलगी याडी आब कोनी दिसाय, मारे लाडली आजा बुला मिटाय। मारे मारोनी, मारे लाडली आजा बुला मिटाय। हरी बाई सुरतेची जागा दिती सोना। बोला। हे हाताल फुल किती बोले याडीना। हरी बाई सुरतेची जागा दिती सोना। बोला। हे हाताल फुल किती बोले याडीना। हे आबा फोना केना लगाया। आबा फोना केना लगाया, मारे लाडोली आजा बुला मिटाया। मारे मारोनी, मारे लाडोली आजा बुला मिटाया। हा कमलाबाई रोज गामा चढावा। बोला। हा कमलाबाई रोज गामा चढावा। हे अबोलाना जान याडी सारू कुठ जीवा। कमलाबाई रोज गामा चढावा। बोला। हे अबोलाना जान याडी सारू कुठ जीवा। हा। आबा बोले सारू केना आया। आबा बोले सारू केना आया, मारे लाडोली आजा बुला मिटाया। मारे मारोनी, मारे लाडोली आजा बुला मिटाया। गेले ते दिवस, राहिल्या ते आठवणी। आठवणी। वा, वा। खूप सुंदर परिवार छोडताणी, ई माळो छोडताणी, 100 वर्ष आयुष्य लेनताणी गीच। वा, वा। कमी कोनी। हा, म्हणजे। कतरा? 100 वर्ष। आपण तो 30 ला छा, 40 ला छा, येरी भरोसा काई करू छेनी। छेनी? 40 येता हा, जाते कोनी। आपले भरोसो छेनी महाराज। छेनी। का? हा। कारण जीवन छोटोसो छ रे। वा, वा, वा। अन आशा घणी मोठी छ। मोठी छ। हा। पण चले जाया येर भरोसो येर भरोसो छेनी। येर सारू ए मनक्या। हावा। मत कर रे मनक्या, मत कर रे मनक्या मोठी मोठी आशा, एक दन चलो जाई जरा उदास, जाई जरा उदास। मत कर रे मनक्या मोठी मोठी आशा, एक दन चलो जाई जरा उदास, जाई जरा उदास। मत कर रे काका मोठी मोठी आस। एक दन चलो जाई सवेला उदास, जाई सवेला उदास। कना चले जाया? येर भरोसो छेनी। येर भरोसो छेनी रे। हा। ओर सारू थोडाम गोडी मारणो गरजेर छ। गरजेर छ। हा। नाही तो देख नी। कना चले जाया? येर भरोसो येर भरोसो छेनी। हा। कारण हा। मत कर रे काका मोठी मोठी आशा, एक दन चलो जाई सवेला उदास, जाई सवेला उदास। बोला। तारो मारो भिया, छेनी रे भरोसो, काळ नाक दिया, काळ नाक दिया, आन तो परवास। कना मार दिये पलटी। साधा चप्पल लेन जर गेनी आपण, हा, तो दुकानदार 6 मिनार गॅरंटी दच। दच। पट्टाई तुटेवाळ छेनी। हा। आणि घसायवाळ सुद्धा। मोड करन दकाव महाराज। हावनी। पण ये जीवनेर गॅरंटी छेनी। छेनी महाराज। ये जीवनेर गॅरंटी। हा, छेता। क्षण भरेर छेनी। वा, वा। कना काई घड जाय, आज खादे सवारेर कसो, हा, तारो मारो भिया, छेनी भरोसो। छेनी भरोसो। वा, वा। कना चले जाया, येर पतो येर पतो लागेवाळो छेनी। हा, वा। कारण, हा, जेवेर जाको वता वेळा का पता मात। मन के मेरे पर चिंता करा तारा। जेवेर जाको वता वेळा का पता मात। मन के मेरे पर चिंता करा तारा। संदीप, हा। ये आपणे कनेर छेनी। देख नी। आपणे बाप दादा कच, काई कच? हा। मुयेन मट्टी, जीवतेन रोटी। जीवतेन रोटी। वा, वा, वा। पछ व्यर्थ चिंता करन काई फायदो? छेनी महाराज। छेनी। हा, वा। जे होणार आहे रे, हा, ते होते। होते। छेनी, व्यर्थ चिंता करेर काम छेनी। वा, वा। कारण, हा, जेवेर जातो होता। खूप दुरे दुरेती महाराज आयेल छ, आपण तो जवळपासेर छा। हा। ई अतरी हेवी सेवा, ए याडीर चरणी अर्पण करू छा। वा, वा, वा। आणि मार भजनेन आताच विराम देतो। सेवालाल महाराज की जय।